गुड मॉर्निंग संगवारी हो, सीनू अउ मैं उठ गेन, सुबह के 7:30 बज गे हे। अउ कल पानी गिरिस रात कर, सॉरी, आज रात कर पानी गिरिस हे, त मौसम एकदम ठंडा हो गे हे, मस्त लगत हे सुबह सुबह ला, है नी सीनू? मस्त मौसम हे। सीनू देखा चकर पकड़ ला, सीनू भी बड़ खुश हे। कुछ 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 बोल दे बेटा, गुड मॉर्निंग। दे, ए दे, हमर घर के बाहर पानी भर गे हे। अइसने भर जथे इहाँ पानी ह, बड़े पानी गिरे हे, 4 बजे रात कन गिरिस तइसे लागथे। हाँ, ओतनी बेर ताय टाइम देखे हँव मैं हा, पर गरजत सब पानी गिरत रहिस हे, त मौसम एकदम मस्त हो गे हे, अच्छा लगा ठंडा ठंडा। तो संगवारी हो, मैं अब बनात हों चाय। चाय बनाए के बाद मैं बनाहूँ नाश्ता। रुक ना गा। तो संगवारी हो, मैं अब बनाहूँ चाय। चाय बनाए के बाद बनाहूँ नाश्ता, फिर हमन निकलबो सर्वे में। तो ऐसे भी उठे में लेट हो गे हन, त आज झाड़ू वाड़ू नहीं लग सके घर के। अब पोता लगाबो ना, नहान भी नहीं, काबर टाइम नहीं है नहाए धोए का भी। हमन सिर्फ चाय पीबो अउ नाश्ता करबो, अउ ओकर बाद सर्वे करे ल जाबो। आबो 10-11 बजे, ऐसे सोचे हन, लेकिन जावत ला 10-11 बजे ही लगत हे, तो हो सकथे हमन 12-1 बजे आवन, तब बाकी काम ला करबो, खाना वाना बनाए के, अउ झाड़ू पोछा अउ पानी भरे के। पानी तो रात कन भर रहे हन, अउ लाइट भी नहीं है अभी, हो सकथे आए बाद में, त वापस आबो त हमन भरबो, ये कहात हन। नाश्ता में बनाहूँ आज मैं पोहा, काबर यही सबसे फास्ट बनथे, त मैं यही बनात हँव दोनों झन बर। ढाले से करना, वो ढाले से। संगवारी हो, हमर पोहा बन के तैयार हे। अब हम खात हन, अउ खाए के बाद हमन ह सर्वे करे ल जाबो। काला देख के हे हे कहात लेके। ये दे हमर सीनू घलो खावत हे, ये ओकर मम्मी घलो खावत हे, है ना सीनू? तो चेहरा देखा मस्त आती है। सीनू, जाओ। पोहा खा लेते बेटा तेरा, हाँ? जाओ। हाँ, मजा आत ना बेटा? अच्छा टेस्टी बने ना? हाँ, बबला डुकरा। सुबह के 9 बजे हे, अब हमन निकल गे हन सर्वे में। एती सीनू, मैं अउ ओकर मम्मी। त हमन कोन से पारा जात हन, ये तो ओकर मम्मी ही बताही। बिना नहाए धोए निकल गे हन सर्वे में। अभी कोन से पारा जावत हन, निशा बता तो। कोन से पारा जावत हन? हैं? राजा पारा। राजा पारा। ओकर बाद कोन से पारा जाबो? यही पारा आखिरी है। अच्छा, यही पारा आखिरी हरे। कहाँ जात हस सीनू तेहा? हाँ, कहाँ जात हस बेटा? सर्वे करे ला। सर्वे करे बर। अब्बड़ खुश हस ना बेटा ते? हाँ। मम्मी अउ बड़ी मम्मी के साथ जात हस त एकदम खुश हे रे भाई। हो गई। मौसम एकदम मस्त लगत, ठंडा ठंडा। आओ, इन जाते तो जगह ना। 12 बज गे संगवारी हो, अउ हमन सुबह के निकले रहे सर्वे करे बर, ते अभी आवत हन। सीनू सुत गे रहिसे, तब वो जाग गे। अब हमन नहाबो धोबो, खाना बनाबो, त सांझ कन 4 बजे फेर जाबो सर्वे करे बर ना बेटा। सीनू ल बिकट मजा आथे सर्वे करे में, है ना सीनू? संगवारी हो, 1 बज गे हे, मोर काम हो गे, नहाए बस नहीं हो, मोर बहिनी नहाए गे हे, तब मैं नहाहूँ, अउ सीनू ह सुत गे हेवे, त अच्छा मौका हमन ला काम करे के, त कर डरेन हमन ह, अब नहाए ल चल दे हवे, वो आही तब मैं जाहूँ नहाए बर, तब खाना वाना खाबो, तब आराम करबो। सर्वे करे बर फिर तैयार हो गए। अभी शाम के 4:30 बजे हे, आबो हमन वापस 7:30 बजे तक। ये दे, अभी आहन सर्वे करके, अब खाना वाना बनाबो। अभी 7:30 होए हवे, खाना वाना बनाए के तैयारी करहूँ। घर घर घूमत ला बिकट थकासी लग जथे, काय करबे, हाथ पैर अब्बड़ दरद देथे। कब घूमता, का करबो, सर्वे करना हे ता। तो आज की वीडियो में बस इतना ही संगवारी हो, कल फिर मिलबो एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड नाइट।